कहले के सुदर्शन प्रदर्शन तीन भाई रहले। तो हम कहले के हु तीन भाई रहले, कमलवास बकवास ढकवास। तो ये बाप दादा पर चुटकुला कहत रहे, यही इनका दुगुला यही से इनका लेकिन गरियावे ला लोग। हम हूं तब इनकर छोड़ा कैसे इनकर जवाब दे दी चुटकुला के नाम। दे दी जवाब, दे जे नौ जानता न कुंवर जी छह जानता जे नौ जानता न छह जानता। देखे इनकर एगो लड़का हो सुग्रीव आचार्य। इनकर देह से ना इनकर मेहरारू से इनकर एगो लड़का है सुग्रीव। तो बड़ भाव इनकर चचेरा को बड़ भौजाई है चचेरी भैया भैया। तो इनकर लड़केवा का करके अपन जियरिया निकाल के हुरु हुरु नली में मुदत रहल। इनकर भैया भैया मजा सुनी ना, बड़ा चढ़ बढ़ के चुटकुला कह। अब इनकर देखनी नु बड़की पोधी गेल आई हो दादा एकदम आदत के लाचार हो। तनिकर लइका हाथ में धइले बा अपन करत कहता के भौजी बल्हा बल्हा आगे बल्हा बल्हा भौजी जेकला से तू देला तला कल मूलिए धइले बानी हो। नरेटी चपले बानी बड़ा नरेटी चाप देले बानी। आहे दादा इनकर भोलिए गेल के बहुत आदत के दब लइका हा। चलो तनी कुंवर कमलवा से तनी चेतावे। तो इनका के जाके देखो तनी ती का करतनी का सब कोई फुलौना मुंह से न फुलावेला। ई अपन पीछे पिछाड़ से का करतन कि पिछुआ खोल के आ जब हवा छोड़तनी तुम फुलौना में हवा भर जाता है। जब हवा छोड़तनी फुलौना में हवा भर जाता है। तीन गो चार गो इसे हवा भर भर के टंगले दे। इनकर पुतहिया कल के बाप रे बाप चेतावे ला नहीं। चलो तनी तनी बूढ़ो से चेतावा तनी। इनकर बाबूजी भी गईनी। इनकर बाबूजी के देख तनी के उघार के पिछुआ खोल के आय अपन पछाड़ ओ नीडा टीवी के कुकुर से चटावा तनी चुप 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 बोल के गोल चोरिया है ये भाई। राम राम। नाग बाबा के विषय में कुछ ना कहला। आखिर नाग पंचमी सावन के दिन क्यों पूजे जाते हैं? क्यों नाग पंचमी लोग मनाते हैं? क्यों?